ए, 7 बज के 10 मिनट। धन धन धन। भाग के। का करत दुनों झन भाई? परी मोर मेहंदी देखे बर आए हे। अब पूरा निकाल डरिस हे करके। अउ ह तो पहिली झड़ गे रिहिस, अउ देती के निकालत हे ना, त एकदम कल्लात हे, जइसे एती बर छोटे-छोटे बाल रहिथे ना, त इही मन लटके लटके रे निकालथे, त एकदम कल्लात हे। अब हमन उठत हन, कै बज गे? 7 बज के 12 मिनट। त आज मैं जल्दी बिल्कुल भी नहीं उठे, काबर के चिंटू भी जल्दी नहीं उठे हस। कल उठ गे जल्दी उठे हस। बहुत जल्दी उठ गे हस। त कल के जानत नहीं हस, मैं कै बजे उठे रहे, मैं ना 4 बजे उठे रहे चिंटू के संग में। 4 बजे। समझ गए। गोड़ में भी मोर लगे रहिस हे। गोड़ लगा, गोड़ में जी। ते लगा? अच्छा, सो गे रहिस हे। पूरा झरे बिस्तर में। चल उठ परी, उठ तो चल। बिस्तर में दिखा दे। बेला चाव, बेला चाव, बेला चाव, चाव। ए बेला चाव। पूरा बिछे हे। आके चुपचाप साफ करबे बिस्तर ल। अब तक कर देबे का, हम जात हन नाश्ता पानी बनाबो। मैं नहीं कर भैया, मैं सोहूँ एक नींद। खाना बनात ले टाइम तो हो गया, सुबह नाश्ता करबो तो मैं जा, हाँ, हाथ ला धोहूँ, मुंह ला धोहूँ, ब्रश करहूँ। आज ना मोला ना दतवन करना है, जा त दतवन लेके आबे। काके? नीम के लाओ? नीम के ला चाहे बमरी के ला। बमरी हवे, चक के तोड़बे जा। छोटे वाला हुई, वो मेरे बमरी तेल के जान कर दे। हाँ? थोड़ा देर के बाद तोड़ लेबे, लेकिन आज मोला दतवन। घाम निकले, ठंड लगत बाहर बहुत ज्यादा। जेन चीज के एतका दिन ले हमन सबको इंतजार करत रहेन, आज ओ दिन आए गए। अउ एक हफ्ता पहिली से तैयारी चलत रहिस हे, तो धीरे-धीरे करके तैयारी चलिस हे, अउ अभी भी एदे तैयारी चलतेच हे आज के खाना पीना के। तो मैं सोचेंव नाश्ता कर लेबो सब कोई, अभी नाश्ता नहीं बने हे त। तो गाजर ला 2 दिन हो गए ले, तो आज बना देथव मैं ह कहिके। अउ करो के रखे ल भुला गे रहेंव एक दिन पहिली, तो आज देखो टाइम लगत हे, 2 किलो हे गाजर ह, अउ करो एक एक ठो। मेरी बुआ गाजर का सब्जी बनाएगी तो उसको मैं खाऊंगी। मेरे लिए बनाएगी। मेरे लिए बनाएगी। बनता है सब्जी के। गाजर का सब्जी बनता है। हलवा बनाएगी मेरे लिए, बोल देना। हलवा बनाएगी मेरे लिए। दिख रहा है। यहाँ पर बुआ घिस के गाजर को रख रही है, फिर हलवा बनाएगी। हलवा अच्छा लगता है परी को? मेरे को नहीं अच्छा लगता है। नहीं लगता है? नहीं लगता है। क्योंकि उसमें काजू किशमिश डला रहता है और मीठा भी नहीं लगता है। मीठा लगेगा, मैं मीठा डाल दूंगी और काजू किशमिश नहीं डालूंगी, तब खाओगी ना? अरे गाजर, और इतना सब्जी कट हो रहा है। मेरे को नहीं, नहीं। नानू पूरा फटका दी, कैसे लगे? थोड़ा भूज के अलग निकालही ना, किरवा है, कैसे कही? बड़े बड़े लोग रांध दिए, उसमें किरवा से। ठीक है, इनको बड़े बड़े पका घलो नहीं गई थी। पक जाही, पक जाही, भूज के निकाल लेंगे। भुंजिया बनाना है ना एला। हाँ, सूखा टाइप के रही, तो सेमी सूखा टाइप के रही, सूखा ही रही, सूखा ही रही संगवारी हो। अउ मसाला का बरस? वही है तो मसाला। वो दे चिंटू संगवारी हो, देखा। दाल वो खट्टा। अउ एती ऊपर। कौन खाए पी रहा? भाजी है, अभी बंद है, सुंदर खाई तो देखबे ना। एला बल्कि नहीं खाया भाजी का, देवालो की। अब अभी कोनो जगह तिवरा भाजी नहीं है। नहीं आए, अभी आपने जगह ना, अभी महीना भर नहीं आए। तय कति बहुत। खटका बना है। खट्टा साग में थोकन बने टमाटर डाल दे। हाँ, जो खाता था। स्कूल दुर्गा। आज तिहार है वो, आज छुट्टी है। तिहार है। वो लकड़ी कटी गई। शादी सालगिरह वाले तिहार है। चलो घुचा, ओमा जाओ। उसमें जा बेटा, उसमें। फूफा जी टमाटर काट रहे हैं। फूफा जी टमाटर काट रहे हैं। टमाटर नहीं, पताल काट रहा हूँ। हमारे कोरबा में टमाटर मिलता है कि नहीं? हमारे कोरबा में टमाटर मिलता है। पताल नहीं मिलता है? नहीं मिलता है। यहाँ से लेके चले जाना, वहाँ से हमारे लिए टमाटर लाना और यहाँ से पताल लेके जाना। अब्बड़ मिठाता है ये वाला, खा के देखना। स्वेटर ला पहिनबे बाबू? क्यों जला रहे चूल्हा इतना बड़ा? इतना बड़ा चूल्हा। आज तोर मम्मी पापा मन के आज सांठगांठ मनाही। अब ना तोर पापा ह महाप्रसाद बदही, त बड़े बड़े डेचकी करहइया म भात साग रांधहूँ। हाँ। अरे गाजर बहुत सारा घिसा गे हे दे। हैं? दिखा। ये दे। का हो गया? गाजर। गाजर। टमाटर जैसे दिखत ना ये दे। हाँ। टमाटर काटे का। अरे गाजर। गाजर, टमाटर इतने कटाथे का? टमाटर। कैसे होथे टमाटर? इसने कटाथे का? हाँ, कटा जाथे, जैसना काट ले, है ना? धो के लावे, मत धो के। धो के लावा। हाँ। निरमा डाल के धोवाऊंगा। Hand wash. Hand wash. वो ज्यादा साफ होही। हाँ, वो नीम जेल ला डाल दे। अभी। हाँ, चकचक ले दिखी मस्त। नहीं, मस्त सब खवइया मन के मुँह ले गार छूटही नहीं। सेमी घलो ला हे का? सेमी, गोभी, मिक्स, आलू। Mix veg. का के? गाजर के बरी। तब खाए हस? खा के देखो। बनाबो बरी। खाबे तरी तरी। ए चिंटू, बरी बरी। अबे ले देख। चीज होई थे। भाजी नहीं मिलत हे मन सब कोई। का भाजी जानथस? तिवरा भाजी। अरे वाह, जान डरे। अति पैरा हे जी एमा, निमेरे लगी। अउ ओती बनाऊ हे ओते भाजी। हाँ, अउ कुछ आने पत्ता घला होही, देख के निकाल। लाकड़ी भाजी, लाकड़ी भाजी। हमारे चिबर हम तिवरा ल जानथन दादा। लकड़ी वाली? लकड़ी चना बड़े बड़े रहिथे वहाँ। दुनियादारी भाजी। अरे, मत ना बाबू। ते नहाए हस लल्ला? मैं नहा डले। गरम पानी में नहाए हस के ठंडा पानी में? पहले गरम में नहाए, ओकर बाद ठंडा झलक दे। ठंडा गरम। तिवरा भाजी के तैयारी। ठंडा भाजी के कितना लल्ला? अब लल्ला ठंडा नहीं लगे। स्पेशल है तिवरा भाजी। ये टमाटर काटत हे। अउ मैं हा ओती जाथंव, ओती जाथंव, ओती जाथंव, ओती जाथंव, पुरौनी मोर काम। ये दे, ए हा थोड़ा से बच जही, थोड़ा से ओ हा बच जही, ऐसे। अब रानी ह भाजी काटे ल चल दिस, तो अभी मैं हा ए सेमी मन ला तोड़ के रखत हंव, ओकर बाद फिर देहू ला टोर के रखना हे फर ला, एक एक ठो। नानू लहसुन छीलत हे। पूरी कहाँ है? बाबू खट्टा सब्जी बनात हे। धनिया दे ना। काटा ना? दे ना, मोला दे ना। प्याज भाजी, मेथी, धनिया ल बाबू लेगत हे, टमाटर काटत हे अभी जीतू। का बेटा? क्या है? हाथी बचाओ ना। क्या? हाथी बचाऊं? अच्छा हाँ, आ बचाऊंगा। रुको। चिंटू, चिंटू, टाटा। जोशी, देख ना, ऊपर देख। हेलो, शूटिंग होथे, शूटिंग कर दो जी। हाँ, टाटा गई, कही ना। जीतू मेर मैं ह बाल म लगाए बर मेहंदी मंगाए हंव, त ओह पहिली लगा के रखते, अइसे कहिके मोही चिल्लात रहिसे। त याद नहीं, अइसे तो कोई बात नहीं, थोड़ा देर म काम चलाऊ लग जाही कहिके मैं ओला कहत हंव, त नहीं लाहे, त ओकरे बर थोड़ा से गुस्सिया गे हंव मैं ओकर बर। अब बहुत दिन बाद छत म मस्त धूप, मजा आथे मोला। ठंडा के दिन में गाँव में मजा आथे, ठंडा ठंडा हवा, शहर के पी पॉप से दूर। चलत भैया तैयारी कर एनिवर्सरी वाले, हम 4 बजे तक आवा का? यहाँ तो अभी आता। आलू भाटा, हाँ, खट्टा में खाबे। हैं? मुरई नहीं है। हैं? धनिया डालिस का पापा, है ना? नहीं भैया, वो दिखत हे का मस्त का। खट्टा बस लगना चाहिए। गाजर के आज लगिन पत्र नइ माढ़िच, त ओला रख दिए हन करो के। ओखर बाद फिर नाश्ता में बना दिए रहिसे नानू ह पोहा, तो सब कोई खा लिए हन पोहा। ओखर बाद फिर खाना पीना के तैयारी फिर से चालू। तो सब्जी वब्जी सुधारे में तो सबे कोई मदद करिन हे। बाबू हर खट्टा सब्जी ल बना दिए हे, अउ बाकी गोलू अउ रवि सब कोई मिल के बनाही। तो मैं ह छत म आगे रहे हव चिंटू ल खिलाए बर, त ये देखा एक झन लइका ह पेड़ म चढ़े, बोकरी उकरी खवाए बर डारा काटत हे, अउ अम्मा ह भाजी बनात हे। तिवरा भाजी, मजा आ जही। तिवरा भाजी बाबू स्पेशल मंगाए हे भाजी, तिवरा भाजी। एती बर देखा बइला गाड़ी पैरा लेके जात हे। ए मेर मस्त सब कुर्सी मन ला जमा दिए हे। भाई मन आ गे हे। अउ इनकर स्वागत में ही लग रहे, भुला गे रहे वीडियो बनाए ला। ए दे आगे। ये सब उखर मन के परिवार। ए दे, अउ लइका मन सो गे हे, अउ मन जागत हे। हाँ, वीडियो चालू। ना, कर बेटी, चलो, ए, बैठा ना। चिंटू। चलो। काली आवत हे। चढ़थे बेटा। बैठा। हाँ बेटा। हाँ, चलो बैठो, चटाई लगाओ तो बेटा, चटाई कहाँ है? ए दे चटाई। ए बेटा, साइड हो जा बाबू। ए दे चटाई। बुझे बेटा। हाँ। तो ये साइड बिछा दे देती, देती कर देता हूँ, ए ले। दे बेटा, दे तो, दे बाबू, दे तो। उठो, चलो अंदर चलो, आप कार्टून देखना चलो। ए, ए, वो देख परी दीदी अंदर में है, जा तो। घुस ना बेटा। चिंटू इधर आ। हाँ बेटा, हाँ वहीं पे बैठो। हाँ बैठो, आप बैठो, हैं? मैं भी बैठूंगा।